जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय और स्वागत है आप सबके मोर चैनल में। तो संगवारी हो, फाइनली 1.5 साल से जे दिन के मोला इंतजार रहिस हे, वो दिन आज आ चुके हे। मोर पास आ हे पेमेंट यूट्यूब से, मोर फर्स्ट पेमेंट आ हे यूट्यूब से। तो कैसे आइस, कब आइस, कतना आइस, का का दिक्कत झेले बर पड़िस और कौन कौन से पापड़ बेले बर पड़िस, आज के ये वीडियो में मैं बताहूँ आप मन ला मोर फर्स्ट पेमेंट ला मैं कैसे ढंग के पा हों तेला। तो बिना देरी करे बढ़थन आगे मा। वीडियो मा आगे बढ़े से पहली हमर जतका सब्सक्राइबर हे, जो भी हमर वीडियो ला देखथे, जो भी हमर वीडियो ला लाइक करे हे, कमेंट करे हे, शेयर करे हे, सब्बो भाई ला हृदय के गहराई से बहुत बहुत धन्यवाद, बहुत ज़्यादा धन्यवाद। शब्द नहीं है मोर पास कि आप मन के जो आभार है ओला मैं हा कैसे व्यक्त करौं। बहुत बहुत आभारी हूँ आप सबके, जतका भी हमर व्यूअर सब्सक्राइबर है सबो भाई के। तो संगवारी हो, आप सबके सपोर्ट अउ आशीर्वाद से जो मोर मेहनत के जो फल रहिस हे, वो मोला मिल चुके हे। लगभग 4 साल पहली मैं एक ठो अउ चैनल खोले रहेंव, 3 साल पहली। वो चैनल के नाम है अजय कुमार नेताम, ठीक है। आप सर्च मारहू, आप मन हो सकथे मिल जाही, आप मन ला मोर फोटो वोटो लगी हुई दिखही वहाँ से। 4 साल पहली खोले रहेंव चैनल, अभी भी वो चैनल में 70-75 झन बस सब्सक्राइबर है, जेला मैं खुद करे रहेंव दूसर के मोबाइल में। ये चैनल में आप मन के आशीर्वाद होइस, आप मन के सपोर्ट होइस, तो ये चैनल अभी काफ़ी अच्छा चलत हे। अभी मोर पास पेमेंट आ हे, मोर फर्स्ट पेमेंट, तो कतका कन आ हे, कब आइस, ये सब ला मैं आज के वीडियो में ला बताहूँ। तो संगवारी हो, बिना देरी करे वीडियो में आगे बढ़थन। वीडियो में आगे बढ़े से पहली निवेदन है आप सबसे, जैसे सपोर्ट करे हव वैसने सपोर्ट करत रहाव। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो त चैनल ला सब्सक्राइब घलो कर लाव, बेल आइकन की घंटी ला घलो दबा दव। काफ़ी अच्छा अच्छा नवा नवा छत्तीसगढ़ी गीत के भी पियानो ट्यूटोरियल आने वाला है। तो बिना देरी करे बढ़थन आज की वीडियो में। तो संगवारी हो, जैसे कि मैं कहेंव, 18 महीना की मेहनत के बाद मोर पास पेमेंट आ हे यूट्यूब के, मोर फर्स्ट पेमेंट। तो साल भर तो हमर निकल गे मोर चैनल के मोनेटाइज कराए में, साल भर के अंतर्गत मोर चैनल ह मोनेटाइज ही हो पाइस हे, ठीक है। ओकर बाद अभी अभी मोर चैनल ह होय रहिस हे मोनेटाइज 2022 के फरवरी महीना में। तो फरवरी महीना से बने के चालू होय रहिस पेमेंट ह, तो अभी जून महीना तक के पेमेंट आए हे, नहीं, मई तक के पेमेंट आए हे, ठीक है। जून के अभी पेमेंट नहीं आए हे, जून के पेमेंट अभी एडसेंस में जुड़े हे और जुलाई खैर चलत हे, ठीक है। तो मई तक के पेमेंट आए हे और कतका आइस तो आप मन ल बता देता हूँ कि जो यूट्यूब के पेमेंट निकलथे ओकर 100 डॉलर जब हो जाथे आप मन के एडसेंस अकाउंट में, तो 100 डॉलर ला ट्रांसफर करथे एडसेंस वाला मन ह आप मन के बैंक अकाउंट में। दूसरा बात ये होइस कि 18 महीना के लगातार मेहनत, हाँ, बीच बीच में कभू कभू हो जावत रहिस हे कार्यक्रम वगैरह या तो कुछ एक आध हफ्ता ले वीडियो नहीं आ पात रहिस हे, लेकिन रेगुलर 18 महीना की मेहनत और वही मोर टूटहा मोबाइल और टूटहा ट्राईपोड जेला मैं ले रहे हों 2021 में ये ट्राईपोड ला, अभी ट्राईपोड अभी भी चलत हे, टेप लगे हे ओमा, आप मन ला देखाहूँ एक दिन, ठीक है। तो एकरे मन के बदौलत आए यूट्यूब से फर्स्ट पेमेंट। मैं पार्ट टाइम चालू करेंव, टाइम पास टाइप से रहिस मोर वीडियो मन ह, टाइम पास पार्ट टाइम चलत रहिस, लेकिन ओकर बीच में मैं सब्जी बेचे जात रहे हूँ, प्लस जो घर वाला बूता रहिथे ओमा जात रहे हन, खेती खार भी करत रहे हन। अब खेती खार तो है नहीं, गरीब आदमी हन, बनी करके खवइया बोलथन जेला छत्तीसगढ़ी में, वैसने आदमी हन, ठीक है। तो मैं सब्जी बेचत रहे हूँ, मकान बनाए वाला काम में अभी भी जाता हूँ काम में, ठीक है। सुबह वीडियो बना के डाल देता हूँ, ओकर बाद काम में जाता हूँ, ठीक। एक ठन अउ निवेदन है आप सबसे, एक ठो मैं वो चैनल बनाए हूँ मोर नाम से, जेकर नाम है अजय के ऑफिशियल। और मैं सोचे हूँ ओमा डालहूँ हमार जो भी मैं कार्यक्रम वगैरह में जाता हूँ रामायण भागवत में, ओखर मन के वीडियो ला। तो निवेदन है आप सबसे, जैसे सपोर्ट ए चैनल ला करत हो, उसने सपोर्ट वही चैनल ला दे दो, ठीक है संगवारी हो। तो बस अतके निवेदन है और बहुत बहुत धन्यवाद, बहुत ज़्यादा खुश हूँ मैं आप मन के, बहुत मैं बता नहीं सकूँ आप मन के कैसे आभार व्यक्त करूँ मैं, का कहाँ का करूँ, आप मन भगवान हो मोर बर। जो पहली बार जो चीज़ मैं मन से करेंव वहाँ से मोर पैसा मिलिस तो मोर बहुत ज़्यादा खुशी हो, ठीक है संगवारी हो। तो बस आज की वीडियो में अतका, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।